यार केहू लौकत नहीं खे। चली थोड़ा और आगवा देखा तनी केहू भेटा जाओ तो बातचीत होई बैठ के। का भाई का हाल बा? ठीक बा अपन कह। चला ठीक बा, हमरो ठीक है भाई। सब बताओ आजकल का होता? का करबो यार, बड़ी टेंशन हो गइल बा। कौची के टेंशन हो गइल मर्दे? खेती बाड़ी ठीक भइल बानू? ठीक भइल बा, एगो बैगन बोले रहा। ओह नो। बड़े टेंशन हो गइल बा कि कैसे ओकरा के का करी, मार्केट में केंगे ले जाए। का हो गइल हो? जानता रह उ बोली ठीक है, उ फरल आ फरत फरत जानता रह उ 100 फीट के हो गइल। 100 फीट के हो गइल बा? हाँ यार का करबो। का बात करता ना मर्दे? उहे कहनी है कि तनी ट्रेन ओरेन भेजवा देतो सन। बात भइरला। अच्छा, मोदी जी से ना बात होइला? ना मोदी जी से ना, संजीतवा से बात भइरला। अच्छा, रेलवे में रहता नहीं। हाँ हाँ। तो कहनी कि भेजवा दी तो तनी जी लक्ष्मण डुमरी हाँ। कि हमार बैगनवा लाद के सिवान भेजवा देती मार्केटवा में। अच्छा, तो का कहला हनु? वही के टेंशन भइल बा। देखो अब भेजल स कि का करे। तो कहला से ना जवन कि भेजम कि ना? अब तो अब देखो उहे तब सोचा तनी टेंशन हो गइल बा हो। टेंशन तार हो गइल बा? का करबो। साला फेंकता हमरा लागता कि लागता ये हमरा फेंकता। रुका, हमरो फोन करतन, एक जगह फोन आइ रहला। हेलो। हाँ भाई, अरे ओकरा फोन कर रहे सुबह एगो क्रेन खातिर। ट्रेन? अरे हाँ ना कहमी कि जौन सबसे बड़का क्रेन होई नु, जौन सबसे बड़का क्रेन होई ओकरा के हमर लगे तू भेज। का क्रेन का करबो हो। एक मिनट लाइन पर आता नहीं करे सब। अरे जान तरह का भूबे। हां। अरे हई परसों थी ना पार्टी रहू हमनी घरवा। अच्छा अच्छा। 4 आदमी रही सन। हां। 4 किलो मुर्गा लिया रही सन। अच्छा। माय भुज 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 रूमवा पर भुजमी सन। अच्छा। कले एगो कहत ओहि में छोटका हऊ। अरे भैया सलाद के जरूरत बा, सलाद लिया बा सलाद। हां हां। मुर्गा में मजा ना, सलादो चाहिए साइड में। हां। तो गवी सन चटिया पर। अच्छा। टमाटर किन के लिए सन, प्याज किन के लिए सन, मिर्चा किन के लिए सन। हां हां, तो लागेला सलाद में। लागेला नु। हां। मोय बनावत बनावी सन फर्स्ट क्लास। हां। मजा आ गइल हो। मजा आ गइल होई। ताहे न मजा हुआ। तू सुना ना का बोलबा, बड़ा टेंशन हो गइल बा। तारा से ज्यादा गुना टेंशन हमार भइल बा। हां। हां, वही सलाद में से एगो बिया गिर गए। अच्छा। ओह नो। रूमवा में त। हां, का भवे नु उ साला तनी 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 बड़ा होत इतना बड़का हो गइल बा, इतना बड़का हो गइल बा, इतना बड़का हो गइल बा। साला घरवा के हमरा लागत है कि दुताला छत ना ऊंचा अकेले ही उठा देल बा। ये कही टमाटरवा। अब उहे हम सोच में पड़ल बानी कि हम रूमवा छोड़ाई तो छोड़ाई के टमाटरवा के पीछे। अब साला टमाटरवा अपने से बढ़ता, हम रूमवा अपने से बढ़ता। अब एक दिन बढ़ते बढ़ते हम रूमवे टूट जाई। माने कहां रोहे? बियवा गिर के जाम गइल हुए। बियवा गिर के जाम कर हुए, अपने से टमाटर हो गए। एगो फर गइल हुए। बिना गाछे के फर गए हुए। बिना गाछ के केंगा फर मरदे, फेकत नहीं खानी। ए मर्दे, जब तहा के बैगन मार 100 फीट के हो सकता। अच्छा अच्छा। त हमर हती चुकी बिया होते जगह नहीं के हो सकत। हम फेकत नहीं कि तू फेकत रहा। अरे अरे का रे का? ते फेकत नहीं की। हम फेकत नहीं कि ते फेकत रही। हैं एहती चुकी टमाटर होते जगह कैसे हो जाई रे? किरण बोलाव तरी। आ हती चुकी बैगन हाँ। 100 फीट के कैसे हो जाई रे? हमार भइल बा। हमार भइल बा। चल हम देखाई। चल हम दिखाई। ठीक बा चल। चल ठीक बा।